नगर जिला है सिद्धार्थ नगर जिला है सिद्धार्थ नगर जिला हिलहुले बहुते लाल किला है सिद्धार्थ नगर जिला हिलहुले बहुते लाल किला। अरे उत्ते बुझाते बा और सुना ना रमावापुर में लोग हमर मान ना पूरा वाले सुननी बहनी चाफा में दिल बड़ू लगौले। और सुना शाहदुल्ला नगर में हम काइनी बवाल हो पठावा गुलाबी जियल कैले बाटे काल हो। काहे बाबू मुन्नी चाहे काहे हमके सीला बड़े बड़े लोग के हम नस कइनी ढीला काहे बाबू मुन्नी चाहे काहे हमके सीला बड़े बड़े लोग के हम नस कइनी ढीला करे नाही आए बानी हम रस लीला लीला। है सिद्धार्थ नगर जिला है सिद्धार्थ नगर जिला है सिद्धार्थ नगर जिला हिलौले बहुते लाल किला है सिद्धार्थ नगर जिला हिलौले बहुते लाल किला। उतरौला हासिन पारा चोली में हेराई इटावा बाजार में तोहर झोरिया पोछाइल गोंडा बालरामपुर के मर्द बड़े पाठा डुमरिया गंज में आवा ज्योति कई काठा। यूपी 55 जिला है दबंगन के जिला है शरमन के जिला हिलौले बहुते लाल किला जिया हो सिद्धार्थ नगर जिला हिलौले केतनो लाल किला।